जय जोहार, मैं हूं तपेश जैन और मोर साथ में बहुत ही टैलेंटेड छत्तीसगढ़िया के मान सम्मान अभिमान ला जेन ह बढ़ाए हे, वैसे मिसेस इंडिया आईवा के खिताब मिले हे श्रीमती नीलम शर्मा जी। वो छत्तीसगढ़ी इतेक मीठ बोलथे कि मैं लजा जात हूँ कि इतेक मीठ और बढ़िया छत्तीसगढ़िया बोलथे। तो हमन मन उनसे सुनते, हमन मन सबला गर्व भी करे बर है कि पहली बार एक ऐसी महिला, एक ऐसी नारी शक्ति छत्तीसगढ़िया, जो पूरा छत्तीसगढ़िया आप मन ला सुनबो तो आपको लगही कि एकर से अच्छा छत्तीसगढ़िया कोई हो नहीं सकत है। वो छत्तीसगढ़िया ला देश के सबसे बड़े सम्मान आईवा इंडिया मिसेस के खिताब मिले है, ओकरे हमन मन ला, सब मन ला गर्व होना चाहिए। नीलम शर्मा जी, आप मन ला हम छत्तीसगढ़ी में सुनना चाहत कि छत्तीसगढ़िया ला, छत्तीसगढ़ी बर का आपके मन में हवे? सबसे पहली तो सबो झन ला, छत्तीसगढ़िया मन ला प्रणाम, राम राम मोर तरफ से। अउ छत्तीसगढ़ से अच्छा जगह तो कोई हो ही नहीं सके। मोर नरवा गढ़ हे यहाँ छत्तीसगढ़ में, मैं बिलासपुर के जन्मे हूँ। अउ मोर पूरा परिवार यहीं रहिथे। मोर चार पीढ़ी, पांच पीढ़ी से मैं छत्तीसगढ़ में रहत हूँ। मोर सबो सगा मन, सगा पहुना मन सब यहीं रहिथे। मोर महतारी, मोर ददा सब यहीं हे और मोर छत्तीसगढ़ से बहुत प्रेम है। क्या छत्तीसगढ़ी के बारे में आप मन का, आपके मन में विचार आथे कि कैसे छत्तीसगढ़ जगह है, कैसे प्लेस है, कैसे ओकर बारे में वर्णन करबो छत्तीसगढ़िया ला और छत्तीसगढ़ी ला, तो कैसे करबे आप मन? छत्तीसगढ़ बहुत समृद्ध राज्य हवे। छत्तीसगढ़ में हर चीज़ है। पुराना 6वीं शताब्दी के मंदिर से, सिरपुर के से लेके गंगरेल के अतेक सुंदर जगह। गंगरेल में आज अभी जेन चलत हे सब पूरा पानी के, जल के जेन सब क्रीड़ा होथे तेन अतेक सुंदर हो गे। गंगरेल से लेके सब हर प्रकार के समृद्धि, जंगल हो गे, पहाड़ हो गे, नदी हो गे, नाला हो गे, सब प्रकार से समृद्ध, बड़ सुंदर हमर छत्तीसगढ़ हवे। तो छत्तीसगढ़ बहुत ही समृद्ध राज्य हवे। यहाँ हर प्रकार के संस्कृति रहिथे, सब प्रकार के जाति धर्म के मनखे अब्बड़ मया से एक दूसरे के संग मिल के जुल के बहुत प्रेम से रहिथे और हमन मन बहुत सम्मान के बात है कि हमन मन छत्तीसगढ़ के माटी में जन्मे हन। छत्तीसगढ़िया ला कैसे आप मन मा एक अगर बोले बात जाए कि छत्तीसगढ़िया मन के कैसे मन होथे, ओकर बारे में बोला जाए तो कैसे बताबे आप? छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। सबसे पहली तो मैं यही बोलूँ छत्तीसगढ़िया मन बर, और मन से तो पूरा चंदन है छत्तीसगढ़ के हर मनखे के मन ह। सब बर जगह है यहाँ पे, जेन भी बाहर से भी आही तेन, जेन अपन सगा पहुना नी होही तेन, पड़ोसी होही, अड़ोसी होही, सब होही, सब ला बहुत ही प्यार और व्यवहार से अपना लेथे और अपन बना लेथे अपन मया से। और ककरो बर मन में कोई द्वेष भाव या कोई बैर भाव छत्तीसगढ़िया मनखे मन के मन में नो हरे। मैं बचपन से ही पले हूँ, मैं आज तक कोई छल छिद्र अपन परिवार में नहीं देखे हूँ, कोई छल कपट ला मैं जानो नहीं। और वैसने मोर परवरिश होए हे, तो मैं तो यही मानत हूँ कि छत्तीसगढ़िया मनखे मन के मन एकदम जैसे देवता मन रहिथे, भगवान रहिथे साक्षात, जैसे पहली मनुष्य ला गढ़े होही, वो समान मन से एकदम पवित्र है और पवित्र धरती में पवित्र मनखे रहिथे। बहुत अच्छा बात है। आप मन ला कोई छत्तीसगढ़ी गाना या कोई और चीज आथे कि छत्तीसगढ़ी में आप मन दर्शक मन ला हमारा सुना सकत हो? मोला दू छत्तीसगढ़ी गाना बहुत पसंद हवे। एक तो दुकालू यादव जी के भजन मोला बहुत अच्छा लगथे, बजरंग बली, ओकर दो लाइन मैं गा के सुनात हूँ। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। ओ अंजनी के दुलरवा, तोर अजब काम हे। छाती ला चीर दिखाए, ओ माँ सीताराम हे, ओ माँ सीताराम हे। जय हो बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बली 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 बली, जय हो बजरंग बली। अउ मोला सीमा विश्वास जी के गाना बहुत पसंद है छत्तीसगढ़ में। दो लाइन हमन मन सुनना चाहे। ये टूरा नइ जाने रे नइ जाने, बोली ठोली मया के, मोर मया ला गरी मता देस, मोर मया ला गरी मता देस, ओ मोला गुन्ना होगे भारी रे, बोली ठोली मया के। रे टूरा नइ जाने रे नइ जाने, बोली ठोली मया के। ये सीमा कौशिक जी के गाना अब्बड़ सुघर गाना है कि पूरा वर्ल्ड में, पूरा विश्व में ये गाना बहुत फेमस होइस हे और एकर धुन बहुत जबरदस्त बने रहिस हे। और छत्तीसगढ़िया ला आप मन का कहिबो, का अपील करबो छत्तीसगढ़िया मन ला? छत्तीसगढ़िया मनखे ले मैं यही कहना चाहत हूँ कि गांव से लेके शहर तक में हर जगह हमर संस्कृति बिखरे पड़े हे। इहाँ मनखे मन बुद्धिमान भी अतना है, पढ़े लिखे शिक्षित भी है और संस्कृति ला संभाल के रखने वाले मनखे पूरा यहाँ जुड़े हुए हैं। तो सबो झन मिल के आओ, अपन देश बर भी आगे बढ़त हन, एक नाम रहे छत्तीसगढ़ राष्ट्र के, हर जगह निकल करके हम अपन राष्ट्र बर, अपन देश बर कुछ ना कुछ योगदान दन, हमर बेटी माई मन ला भी आगे बढ़े के हमन मन अवसर दन और हमन मन खुद भी आगे बढ़न, समृद्ध करन अपन देश ला कि हाँ, अब पूरे भारत के अंदर एक डंका बजे कि हाँ, छत्तीसगढ़ से सबसे ज़्यादा समृद्ध मनखे आथे, मन के भी बहुत अच्छे हैं और देश बर एकर मन के बलिदान और योगदान भी बहुत अच्छा है। तो छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। जय जोहार, जय छत्तीसगढ़।